कई बार आपके साथ में होत होई कि कोनो केहू के फ़ोन आइल और कहलस कि हमरा के कोनो चीज़ बा, फ़ोटो बा चाहे कोनो डेटा बा हमरा के व्हाट्सएप पे भेज द और आप उनका नंबर सेव नहीं करे चाहत। कैसे एक बारी उनका का जौन डेटा भेजे के बा उ भेज देनी, फिर नंबर के सेव करे के कोनो मतलब नइखे। तो आप नंबर सेव करें, फिर व्हाट्सएप पे जाएँ, फिर आप भेजें, फिर आपको व्हाट्सएप में वो मतलब वो आपके जो मोबाइल पे उनका नंबर सेव हो जाई। लेकिन ये सब चीज़ अगर नइखे करे के तो हम डायरेक्टली आपके बिना नंबर सेव कइले आप व्हाट्सएप पे कैसे केहू के मैसेज भेज सकेनी, कैसे कोनो फ़ोटो भेज सकेनी, वीडियो भेज सकेनी, आज की ई वीडियो में हम बतावेला बानी। सबसे पहले आपके अपना मोबाइल में चाहे कंप्यूटर में गूगल क्रोम चाहे जौन भी ब्राउज़र आप उपयोग करेनी ओकरा खोल देवे के बा और सर्च में लिखे के बा WA.me ओकर बाद एगो फॉरवर्ड स्लैश ओकरा बाद जौन भी देश में आप भेजा तानी ओकर कंट्री कोड, जैसे इंडिया के कंट्री कोड है 91 यानी 91 उ पहले लिख देवे के बा। ओकरा बाद जौन भी नंबर बा उ लिख देवे के बा। अब हम देखी पहले 91 इंडिया का कंट्री कोड लिख दनी और ओकर बाद मोबाइल नंबर जकरा के भेजे बा ओकरा बाद हम नेक्स्ट पे क्लिक कर देम। देखी ये हमरे नंबर है। तब देखिए हमें आ गई अवधिया प्रोडक्शन, ये हमारे कंपनी का नाम है। हम व्हाट्सएप पे इहे रखले बनी और ये हमारे फोटो रखले बनी। अब एक बाद कंटिन्यू टू चैट पे क्लिक कर दें। ये दूगो हमारे लगे व्हाट्सएप बा, सिंपल व्हाट्सएप एंड व्हाट्सएप बिजनेस। तो कौन से भेजे वही पे क्लिक कर देगा बा। देखिए ये हमारा व्हाट्सएप खुल गई। अब हमारा जैसे कुछ भी भेजे के बाद तो हम ऐसे भेज सकें, बात कर सकें बिना नंबर सेव के लिए। तो ऐसे ही आप भी केहू के भी बिना नंबर सेव के लिए आप आसानी से भेज सकें कोनो भी देश में। जैसे कि कई बार का होला कि अपना परिवार के केहू लोग दुबई में रहेला चाहे कोनो विदेश में रहेला तो उनका व्हाट्सएप पे भेजे के होला तो नंबर सेव करने से तब ना जाला उनका के कुछ कंट्री कोड या कुछ प्रॉब्लम हो जाला। तो आप क्या कर सकें, एगो सोल्यूशन ही बा, यहीं ब्राउज़र ओपन करके आप भेज सकें।